श्रीपाद श्रीवल्लभ एकशे आट् नामावली ॐ श्रीपादराजाय नमः ॐ श्रीपाद्गुरुवेय नमः ॐ श्रीपाददिगम्बराय नमः ॐ श्रीपादपिटापुरप्रकटाय नमः श्रीपाद ीटापूरन्य विहारा नम ओं श्रीपादीठापूर सूक्ष्मिहारा नमः ओम श्रीपाद मुक्तविहारा नमः ओम श्रीपाद बापनाचार्य प्रियाय नमः ॐ अन्नप्रियाय नमः ॐ श्रीपादवेङ्कटश्रेष्ठिसंवादप्रियाय नमः ॐ श्रीपादकुक्कुट्टेश्वरदत्ताय नमः ॐ श्रीपादकालाग्निशामनदत्तस्वरूपाय नमः ॐ श्रीपादसुमतिदेवनन्दनाय नमः दमातृपतृपुण्यप्रकटा नम ओं श्रीपादापनाचार्यज्ञप्रसाय नम ओं श्रीपादगणेशय नमः ओम श्रीपाद नमः नमः ओम श्रीपाद ओम श्रीपाद ओं नमः ओ ओपाद कर्म ज्ञान प्रदाय नम ओं श्रीपाद सद्बुद्धिप्रकाय नम ओं श्रीपादचितिस्वूपय नम ओं श्रीपादअअय नम ओम श्रीपाद भक्तहृदयनिवासा नम श्रीपाद भक्त कल्याण ओम श्रीपादक्तकल्याणकार नम भक्त श्रीपादक्तकट निवार नम ओं श्रीपादक्तहदर्शनाय नम ओं श्रीपादक्तकामनापूर्तिकाय नम भक्त मार्गदर्शनाय नम श्रीपाद भक्त ओम क्त प्रकटा नम ओं श्रीपादक्तजन्मदेवकाय नम श्रीपाद पूर्व संचित शुद्धा नम ओं श्रीपादक्रमनाय नम भक्त श्रीपादक्त श्रीपाद नम रहस्य प्रदायकाय नम ॐ श्रीपादब्रह्माण्डस्वरूपाय नमः ॐ अवर्णाय नमः ॐ श्रीपादशिवशक्तिस्वरूपाय नमः ॐ श्रीपादनरसिंहसरस्वती अवताराय नमः ॐ श्रीपादस्वामिसमर्थ अवताराय नमः ॐ श्रीपाद श्रीपादमधुमतियोगस्वरूपाय नमः ॐ श्रीपादसहजानन्दस्वरूपाय नमः ॐ श्रीपादनामप्रकटनाय नमः ॐ श्रीपादभक्तकृपाकारकाय नमः ॐ श्रीपादकोमलपादपूज्यनीय नमः ॐ श्रीपाद अर्दनारिनटेश्वरास्वरूपाय नमः ॐ श्रीपादमहालक्ष्मीस्वरूपाय नमः ॐ श्रीपादमहासरस्वतीस्वरूपाय नमः ॐ श्रीपादमहाकालीस्वरूपाय नमः ॐ श्रीपादवेङ्कटस्वरूपाय नमः ॐ श्रीपादनवनाथगुर्वै नमः ॐ श्रीपादनवकोटनारायणप्रियाय नमः श्रीपाद्गोदुग्धप्रियाय नमः ॐ श्रीपाद्कर्मज्ञानबोधकाय नमः ॐ श्रीपाद्वेदपठनप्रियाय नमः ॐ श्रीपाद्ब्राह्मणसङ्घमार्गदर्शनाय नमः ॐ श्रीपाद श्रीपाद्जातिवेदनिवारणाय नमः ॐ श्रीपाद् ज्ञानसागराय नमः ॐ श्रीपाद्दीक्षादेयकाय नमः ॐ श्रीपाददत्तरूपदर्शनाय नमः ॐ श्रीपादपिटापुरसंस्थानदत्ताय नमः ॐ श्रीपाद्गर्वहरणाय नमः ॐ श्रीपाद अहं बुद्धिनाशाय नमः ॐ श्रीपाद् पुण्यात्मार्गदर्शनाय नमः श्रीपादमृत्युघटिकानिवारणाय नमः ॐ श्रीपादमोक्षदायकाय नमः ॐ श्रीपादमोहवन्दनाय नमः ॐ श्रीपाद्विषयवासनादग्धिताय नमः ॐ श्रीपादगर्भज्योतिस्वरूपाय नमः ॐ नमः ॐ श्रीपादसिद्धिधारकाय नमः ॐ श्रीपादसिद्धिदेयकाय नमः श्रीपाद्भक्तबन्धकारकाय नमः ॐ श्रीपाद्देवदेवताप्रियाय नमः ॐ श्रीपादचरित्रकोशदेयकाय नमः ॐ श्रीपादसृष्टिस्वरूपाय नमः ॐ श्रीपाद देव उग्रभावस्वरूपाय नमः ॐ श्रीपाद उग्रनेत्र अग्निभस्मकारकाय नमः ॐ सिद्धमन्त्रस्वरूपाय नमः ॐ श्रीपादप्रेमपाशबन्दनाय श्रीपाद नमः ॐ श्रीपाद भूतभविष्यवर्तमानकालस्थिराय नमः ॐ श्रीपादसञ्जीवनपादुकास्वरूपाय नमः ॐ श्रीपादयोगिनीरमणाय नमः ॐ श्रीपादचैतन्यस्वरूपाय नमः ॐ श्रीपादमनकौडापूर्णदायका नमः ॐ श्रीपादसंसारसौक्यप्रदायकारकन ॐ श्रीपादनित्यस्मरणाय नमः ॐ श्रीपादनित्यचिन्तनाय नमः ॐ श्रीपादनित्यपूजनीय नमः ॐ श्रीपाददेहकारकाय नमः ॐ श्रीपादशिवचिन्नदर्शनाय नमः ॐ श्रीपादहल्वाप्रियाय नमः ॐ श्रीपादकुरपुरसिद्धकार्याय नमः ॐ श्रीपादजीवसृष्टिप्रदायकारकाय नमः ॐ श्रीपादयोगिराजाय नमः ॐ श्रीपादयोगसादनकाय नमः ॐ श्रीपादयोगरमणाय नमः ॐ श्रीपाद् अनुगास्वरूपाय नमः ॐ श्रीपाद् अनुगादेवीप्रियाय नमः ॐ श्रीपाद्गायत्रीमन्त्रस्वरूपाय नमः ॐ श्रीपाद्भास्कर उपासनाकारकाय नमः ॐ श्रीपाद्मोहमायास्वरूपाय नमः ॐ श्रीपाद्कुलदेवतास्वरूपाय नमः ॐ श्रीपादसृष्टिमूलस्वरूपाय नमः ॐ श्रीपाद्दत्तमूर्तिस्वरूपाय नमः ॐ श्रीपाद्कलियुगमुक्तिदायकाय नमः ॐ श्रीपाद्गुरुमावलीस्वरूपाय नमः ॐ श्रीपाद् ओङ्कारस्वरूपाय नमः ॐ श्रीपाद् जपनामदृश्यव्यक्तरूपाय नमः श्रीपादराजं चरणं प्रपद्ये चिंतन अवधूत श्री वदत्त स्वामी महाराज की जय